हा। गुरुर् साक्षात परब्रह्म। वा, वा। तस्मै श्री गुरुवे नमः। वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हा। नागेंद्र हराय। वा, वा, वा। नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांडधराय महेश्वराय, महेश्वराय तस्मै नकाराय नमः शिवाय। सर्वमंगल मांगल्ये, सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। संत शिरोमणि सेवालाल महाराज की जय। धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज की जय। गुरुवर्य शांती नवनाथ बाबा की जय। बोलो भाई सब संत की जय। बोलो राम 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 राजा राम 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 राम। बोलो राम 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 राजा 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 राम राम राम। ए बाबा। बोलो राम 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 सीताराम राम राम। बोलो राम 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 राजा राम राम राम। अरे भाई। बोलो राम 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 राजा राम राम राम। खूब ताकद हरी नामे। उतरले पाषाण पाणी रे। राम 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 राजा राम राम राम। बोलो राम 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 राजा राम राम राम। बोलो राम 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 राजा राम राम राम। बोलो राम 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 राजा राम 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 रे। तीनों ताकत हनुमाने। लायो प्रथम प्रधान। अरे भैया। बोलो राम राम राजा राम राम। बोलो राम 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 राजा राम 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 रे। बोलो लाल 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 सेवा लाल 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 लाल। बोलो लाल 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 सेवा लाल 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 रे। बोलो लाल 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 सेवा लाल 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 रे। भाईयो, सारी देवी देवताना अरदास विनंती करताणी आपणे मेन मुद्दे सामू वळा। हा। आपण आये छा कुणसे कामे सारू। वा, वा, वा। कोनी काई? हा, वा। तो बापूर आत्मान शांती मिळे करताणी एक भगवानेरो चिंतन करे सारू आपण आये छा। वा, वा। कोनी काई? हा। सुंदर असो प्रवचन हमारे प्रेमी सुखदेव महाराज। वा। हा। दिने वतरा मन काई देता आव कोनी, पण मन जे आवच को म तमार मुंडा मांडेरो प्रयत्न करू छु। वा, वा, वा। कोनी काई? हा। ई बापू चलेगो। हा, वा। ओर सारू साधू संत के मेले छ। हा। काई के मेले छ? हा, वा। आपुलिया हुईता। जो आसे जागता। धन्य माता पिता। तयाचिया। कुळी कन्या पुत्र। होती जे सात्विक। तयाचा हर एक। वाटे देवा। असे सुंदर। वा, वा, वा। ये बापूर पेट जन्म लेवाळा, हा, पुत्र। वा, वा। हा कार्यक्रम घडान लाय। हा। उनरो कोटी कोटी धन्यवाद छ। हा। तो प्यारे भाईयो, वा, वा। म लगेच कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हा। कोनी काई? अतरे होणार काय येतो? हा। कुछ कुछ दमे दमे ती कुछ नी। आगडा केदेरो छु म। हा। काई घडवेरो छेनी, नानाच मारो आणि ओर सुपुत्र हमारो मामा छ। वा, वा। दमे दमे ती कुछ मार जरा थोडी पाया मजबूत है। हा। बेसमेंट मजबूत होणो घणो मोटो वात छ। हा, वा। आओ भेळा से जमावे जाओ रे, जोतेमा जोत लगाओ रे। ए हा, हा, हा। आओ भेळा से जमावे जाओ रे, जोतेमा जोत मिलाओ रे। आओ भेळा से जमावे जाओ रे, जोतेमा जोत मिलाओ रे। आओ भेळा से जमावे जाओ रे, जोतेमा जोत मिलाओ। वा, वा, वा। केर जोतेम जोत मिलायर छ? हा, देख। काई? वा, वा। हा। प्रत्यक्ष महाराज काई केरो छ? वा, वा, वा। आणि काई नेमकावर कुणस वाते आपणे लेर छ, हा ये पर चित्त देन सांभळो तम। वा, वा, वा। आओ भेळा से जमावे जाओ रे। जोतेमा जोत मिलाओ। हा। शिस्त लगान बेसा लाईनेती। ए हा, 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 ए। सुविचार प्रेम भावेती। वा, भाई वा। तन मनेती सुखा सुखा रे। आओ भेळा से जमावे जाओ रे। शिस्त लगान बेसा लाईनेती। ए हा, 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 ए। असे विचार प्रेम भावेती। ए भाई वा। आओ भेळा से जमावे जाओ रे। आओ भेळा से जमावे जाओ रे। हो, हो, शिस्त लगान बेसा लाईनेती। काई भजन सांभळेन बी व्यवस्थित बेसन। वा, वा, वा। हा। हा। पाच बाईच मग केतन उचलेर पडला। चारच केती। आवाज, हा। पाच। एक पेनेमचं। चारच नाही रे। पेनेमचं। एक जोडा, एक पेनेमचं, पेनेमचं। अरे, हाय कोनी तर काय? हा। ठीक छ, पाच भाईरो परिवार है। वा। पाची पांडवे सरीको हाई परिवार मोटो। हा। तो प्रभू नामदेव पवार, कोनी काय? हा। ये मार ओळखी तर आहे, ओळखी शंकर बोला। तो प्यारे भाईयो, हा। आपणे भजनी मंडळीन खोबर हरिभाऊ पवार। हा। येनु सामती 101 रुपया आवची, हमारा मामा सामती धन्यवाद। ओनु सेवा भारो, सेवा भारो। आओ भेळा से जमावे जाओ रे। आओ भेळा से जमावे जाओ रे। करो भजन सदा या मालेमा। ए हा, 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 ए। रेणु मीठो आदर से बोलेमा। काई? हा। एक नेमेर माई भजन चाय। वा, वा, वा। आणि सांभळेवाळेन बी कळेन चाय। हा। वसे प्रकारे भजन जर रे, वा, वा। तो वन भजन कच, भजन। काय? काम क्रोध बीज धतुरेरो। काम वासना गादा सुभाषेरा। वा, भाई वा। झाड वगैरे बाजू भेगाव रे। काम क्रोध बीज धतुरेरो। बजा। काम वासना गादा ती बचेरा। झाड वगडान बाजू भेगाव रे। यव भळा दे जमावे जाव रे। हो, हो, अतरी वात आपणे मातेरे माई वेजगी ती भजन कळो। वा, वा। काम क्रोध बीज धतुरेरो। वा रे वा। धतुरेरो बी आपणेन मालम छ। हाव। काम क्रोध बीज धतुरेरो, काम वासना काटाती बचेरो। वा रे वा। सेन कळच आब से हुशार छ काय। हा। अतरा भलो केर काई गरज छेनी, काम वासना काटाती आपणेन बचेर छ। वा, वा। वर सारू विचार करो, विचार। यव भेळा से जमावे। यव भेळा से जमावे। तो प्यारे भाइयो, हे अतरी वाते आपणेन कळगी म्हणजे भजन कळगो, भजन। वर सारू आपण के लागे छा, आपुल्या हिता आशे जो जागता धन्य माता पिता तयाची. आपणे हिते सारू जर जागे म्हणू तर आपण याडी बाप जागेच। हा। पण वनूर पेट सुपुत्र आयवाळ बी आछे लागच, आछे। तो आई आपण भजन सांभळतानी जिजाबाई विष्णू राठोड। हा। पिंपरीच काय? हा, ये बापुरो भाणजो, एनु सामुती 51 रुपया आवच। आणि कांताबाई खोबर पवार, ये मामा सामुती 51 रुपया आवच। धुराबाई मदन पवार, ये बापुर बोडी सामुती पण 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। म्हणून जगद्गुरु सेवा भारो, सेवा भारो। वर सारू आपणेन जन्मेला पण याडी बाप घाले। हा। पण पुण्य ओनोरोच रे। वा, वा। हाऊ आपणे ध्याने मायनी, ध्याने। याडी बापेरी भुलाई बेटा घाल देवा माई रे। याडी बापेर पुण्याई करतानी आपणेन जन्मेन आये रे। हा। कोनी काई? ओनूर पुण्याई न रे तो आपणेन हाई दुनिया दकाती कोनी। वा वा। पण वो याडी बापेरो उपकार आपणेन मोटोच उपकार। ए जन्मा दिले याडी बापा उपकार माने। अरे सलामती मरे ताणी पिता कोनी तो ना। ए सरताणी लेला भी आया बतुई भाई। याडी बापेरी भुलाई बेटा। हो, हमारे नानारो शेती नानक्या बेटा, मारो लगोट यार जरूर। हा। नवनाथ, नवनाथ, नवनाथ मामाच मारो, पण वो टाइम वो नवनाथच केतो। तो मारा हमारा लगोट यार। कची लोक मार जोडीदार रंगनाथ? सगळं छ, छ। हा, तो ये मार लंगोटी यार, तुम्ही हम बारक्यापणे सोबत देते। तो हमारे नवनाथ मामा सामती हमारे भजनी मंडळीन 51 रुपया आवच, धन्यवाद। म्हणून सेवा भायारो आशीर्वाद, सेवा भायारो। आशीर्वाद। याडी बापेरी फुले भेडा। अरे रोये लागो जान तोला जोडी। याडी बापेरी फुले भेडा। याडी पेटेम उगाई रे। वा, वा, वा। नव नाडीरो दूध पराई। हा, रोय लागो बाळा जना झोळीमा हलाई रे। झोळीमा हलाई। करो रे। अरे मग पिसा लेन कोनी आया था, मात्रा करतो मत करो। तो प्यारे भाइयो, हा। 9 महिना 9 दन याडी पेटेर माई घाली। वा, वा। नव नाडीरो दूध पराई। हा, रोय लागो बाळा जना झोळीमा हलाई रे। कतरा ये याडीरो उपकार आपणे छ रे। वा, वा, वा। बापेर बी उपकार वतरा। हा, वा। बाप। हा। एके कोपरार माई जान बेसन रोये। हा। पण भार वात क्याळो छेनी। हा। आपणेन लता कपडा दराये, स्वतः अनवाणी फरिय। वा, वा। पण अतरा दुःख माते पोटाय, पण बेटारो कमी कोनी पडते, बेटान कमी। अतरा उपकार आपणे याडी बापेरो छ, याडी बापेरो। याडी बापेरे बुलाई बेटा। अरे लता बता संडासेती भरा मेलोटीला। अरे साबण लगान याडी धोल काढी मेला। अरे सेमडो तोली चुमा दोई गाल रे। याडी बापेरे बुलाई बेटा गाल रे। कतराई बेटा लदबद संडासेती डोंगो भरो भराय रियो तरी याडी बटबटान वटावच रे। हा। वर अंगपाच विचार करेनी, सोनू मार बेटा। वा, वा, वा। काई अगो तोन करताणी वटाई। हा। आणि आज आज कुठं आहे? पुढे आज हम देखरेचा प्यारे भाईयो। हा। खूप काही हाल छ। वा, वा। खूप बडे डोकरी डोकरा हाल छ रे। हा, वा, हा, वा। पण अब कुछ हा। डोकरी डोकरा वैसे लागच, पण काय डोकरी डोकरा बेगाणे गणच। डोकरी डोकरा सदर। जेर सामू खाए, वर कोनी केळ कराई। हा, हा। वो दुसरे गुण गावच करन ऊ पडी वन दबातच। हा। काय गरज छ, काय छ, काय गरज? हा, हा। जे तर खारेच वनच शेरान वतच खावली। हा। तो वर सारू प्यारे भाईयो, हा। याडी बापेरो फार मोठो उपकार आपणे उपकार। आम्ही मार नाना चले गो। नाना होटाळो छ काई। हा। आयावाळो छे। आपण कतराई बुंदी लाडूरो जेवण जरी किदे मंडप दिने, पुन्हा घणमेती महाराज आपण मलाय 15-15 हजार रुपया आपण दिने, तरी पण डोकरा होटो आयाळो छे। हा। कसे भजन जर किदे तो डोकरान उच जागा आज मिळालच काई? आपणेन मालम छेनी। तो वर सारू प्यारे भाईयो, हा। जीवतेन खरावा रे। वा, वा। जीवतो सत्य खरावा। हा। आपण मरजायर बाद काही उपेग छेनी, मरजायर बाद। वर सारू याडी बापेरो फार मोठो आपणे उपकार छ, उपकार। तो प्यारे भाइयों। जरा ढोकरो जास्त। बाबासाहेब मदन पवार हे भाऊ सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ओम सेवालाल महाराजेरो आशीर्वाद। छगन नामदेव पवार हे भाऊ सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ओम सामकी हाडीरो आशीर्वाद। सविता लवू राठोड हे बाई सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ओम सामकी हाडीरो आशीर्वाद। सुभाबाई रंगनाथ पवार हे हमार भेन, ये बाई सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ओम सामकी हाडीरो आशीर्वाद। मुक्ताबाई नामदेव पवार बेटी, ये बाई सामती 51, धन्यवाद, धन्यवाद। ओन जगदंबा याडीरो आशीर्वाद। हेलो। संजीवनी बाळू चव्हाण, ये बाई सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ओन सामकी याडीरो आशीर्वाद। राजा भाऊ कनेराम पवार, ये भाऊ सामती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ओन सामकी याडीरो आशीर्वाद। कनीराम चंदू पवार, ये भाऊ सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ओन सामकी याडीरो आशीर्वाद। रंगनाथ नामदेव पवार, ये भाऊ सामती 31 रुपया, आडनीडच का दिवस। धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवालाल महाराजेरो आशीर्वाद। रोहिदास दुगडू पवार, ये भाऊ सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ओन सामकी याडीरो आशीर्वाद। सुभाष रोहिदास पवार, ये बाई सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। ओन सामकी याडीरो आशीर्वाद। अनुसया बाई रोहिदास पवार, ये बाई सामती 10 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। दिए वाळेन भी धन्यवाद, न दिने जेन वाह, वाह। धन्यवाद। तो प्यारे भाइयों, हाँ। हाई मार नाना छे रे वो, अब होटो आयवाळो छेनी, होटो आयवाळो छेनी। काई नातेती बलाऊं रे बापू तेना। कुहिवाडेती बलाऊं रे बापू तेना। काई नातेती बलावू रे बापू, आज हमार माई तू छेनी, को आतेती हिवडेती भुलावू, हिवडेती भुलावू। काई नातेती बलावू रे बापू। फरू करस तू अंगणे माई। घर सारी रामणारे माई। ए वा भाई वा भाई वा। 6 मिना हेगे हमार झिलकरीर गाठ पडी कोनी। काई? हाय मार नानक्या भाई छ शंकर आडे, हाय मार सगोज साळो छ बाबूराव राठोड, आणि हमार हरिचंद्र पिंपरीर मार जोडीदार ये चले जार बाद मन सहकार्य ओ करच। तो प्यारे भाइयो, आत्रा दन हेताणी बी मस्त जमारेस। काई? कालेन काई काई किदे हणू धुरवड छ। हा। कतरा बरकाय हणू कलर वजी मार भाई माते लागरो। कलर ती तिचे 8-15। तरी पण जमारेच। कोनी काई? हा। काई नातेती बलावू रे बापू तोन, कु हिवडेती भुलावू। जन हाई बापू, ये आंगणेर माई फरू कर। वा वा। फरू करस तू आंगणे माई। घर सारी बंगाळे माई। ए वा भाई वा भाई वा। वो बापू रे बंगलेर माई घर रे। हा। आज हा। पाची भाईरो हाई आवडा कटमाळो, वो बापूर बंधनेर माई, वर बंधनेर माई राज बापू आंगणेर माई छेनी, वा। बंधन सारी तुडगो। हा। काई मारा लंगोटी यार रंगनाथ पवार, मारा मामा, ई तो मोकळो छे। ई सांड्या छे। हा। काई नातेती नाती पूत लड रे। लड पडिय रे नाती पूत। वा। लड पडिय रे नाती पूत। हा। कुण पकडिय जगेरो हात। वा, वा। कुण पकड्याळो छ रे? हा, हा। आज वो दादा छेनी आणि ये बाल बछा लडच ना, दादा धाताणी छडाव रे। वा। आज छडायवाळो कोई छेनी, कोई। तारीख छेनी करगो सुनो। कत मांडू मारो गनो। वो बापू रे, बापू रे, बापू रे। कत मांडू मारो गनो। ए मामा, म गनो कत मांडू रे? तारे यादेन। भूली चुकीन करबाडीन। अरे नायकी ओरी करताडीन। ओ नायकीन। अरे भाई। ए, भूली चुकीन करबाडीन। अरे भूल चूक बाप माफ करच रे। दुसर कोई माफ करेवाळ छेनी। करताणी कस भूली चुकीन करबाडीन। वा वा। अरे नायकी ओरी करताडीन। ए हा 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 हा। ओ नायकीन। आहा। घरेर माई भूली चुकी माफ करताणी, नायकी करताणी बापू चलेगो। आब हाई मार नाना होटो आळो छेनी, होटो आयवाळो। तो हाई जिंदगी फेर मळेवाळो छेनी प्यारे भाईयो। वा, वा, वा। साधू संत केमेले छ। हा, वा, वा। काई केमेले छ? हा। मरण माझे, वा, वा। मरण माझे मरुनी गेले। हा। मिटले, हा। तुटले, तुटले भय संचिताचे। वा, वा। मरण माझे मरुनी गेले, तुटले भय संचिताचे। हा। केन डर लागच? मरणे सारू आपण चमकाचा, काई काई जांगड गुता आपण करमेलेचा करताणी काई साधू संत अजिबात चमक्याळ छेनी प्यारे भाईयो। कारण वो वसो वागन चलेगे। हा। काई काई जांगड गुता करमेलेचा आई आमनेन मालम रच कन हम मरणेन चमकाचा। काई? हा। मरण माझे मरुनी गेले। वा, वा, वा। मिटले भय संचिताचे। साधू संत कच, मरण आब आवगो करताणी हम आनंदेम छा। हा। मरण हमनेन आवगो करन हाच वात छ। पण हम मरण मरेवाळ छा करताणी हम चमकाचा हम। दिगंबर कलीराम पवार ये हमारे मामा सामुती 51 रुपया आवच, धन्यवाद म्हणून सेवा भायारो आशीर्वाद, सेवा भायारो आशीर्वाद। तो वरे सारू प्यारे भाईयो, आचे तराती आपण जीवनेर माई रा, केनी फसावा कोनी, हा। लांडी लबाडी करा कोनी। आपण वर्षी चालेच नाही। आणि वर्षी आपण चाले नाही। हा। पछ आपण मरणेन चमकणो लागच। वा, वा, वा। काई? हा। मरणेन चमकणो लागच। हा। वर सारू साधू संत जे चमके कोनी, वा, वा। वो काई केलागे, मरण माझे मरुनी गेले। वा, वा। मारो मरण मरन चलेगो, मन भय कशेरो रे कोनी। आहा। मन चिंता कशेरी रे कोनी, साधू संत कच। वा, वा। पण हा, हा। हम मरणेन चमकाचा, हम मरणेन। एक वणा जलमेन या। वा। काई? नी तो एखादी माटी पडो। हा। मार रंगनाथ मामा श्री। हा। ढेकळ मार फाटार ऊपर। हा। वोन लोक देखेनी हो। हा। हूँ समो पडो तो हुंदो पड देन चले जाव। हा, हा। अरे काई पडो छ वोर माई? काई छे? कालेर मात काळे गामेर तांडे माय। हा। काले धुंडेर आत्मा आहे। हा। अरे धुंडेन कधी डीजे लगाडच काय? अरे मन कमालच वाटली। अरे बाप रे, डीजे, धुंडेन डीजे। हा, क्यों एरी केन काई मेल छे सा? हा, हा। म वत मार मामा छ वो भी, ये भी मार मामा छ। हा। पण मार सगे मामा वतच। हमार सगो मामा जे हेतो जको चले वो असो मनक्या रे। अन मार वत सीताराम, सीताराम। मार पवार। मार जको आंगेर तांडेन सग सासरवाडी बी छ। तार सासरवाडी जो। सग सासरवाडी। हा भाई, तार सासरवाडी छ काई? आई बी सासरवाडी, पण हाऊ सग छ, नाही चुलत छ। तो प्यारे भाई, असो जमानो वेगो छ। वा, वा, वा। रंगीलो जमानो वेगो छ। हा। कोनी काई? मेळ छेनी केनी, ताळमेळ छेनी, काई छेनी। एक वणा जलमेन याताणी। आपण मरे तो सेज मर्याळ छा प्यारे भाईयो, पण मरावे परी कीर्ती रूपी वरावे। मर गया तरी आपणो लार नाम रेणो, नाम केरो रेगो? हमार रामराव बापूरो नाम लार रेगो, हमारा सेवालाल बापूरो नाम लार रेगो, हमार गुरु माऊली हरिभक्त परायण अखिल भारतीय बंजारा कवी प्रेमदास बापूरो नाम लार रेगो। काई असे महान संत हेन चले गए, वनूर नाम लार रेगो, तो आपणो आपणे सवार कोई चलेगो ते गाम माई पुन्हा कोनी दुसरी वडी क्याळो कोनी रे, फलाण्या वत चलेगो करन। काई वर सारू कधीतरी आपणो नाम लार रेणो, कोईतरी केणो ठीक ठाक हेतो बा माटी, आचो हेतो, ईमानदार हेतो। 50,000 मार कनती लेगो। 12 महिनाम काई वेनी पण होटो लार देगो। अरे 50-50 लाख, 1-1 कोट रुपया जर तम गड़काप कर रे छो। वा, वा। चंडाळो, तारो नाम कोई लेख है। वरोज नाम। काई कमाले जो अतरा अतरा पिसा लाम तमने। काई कर रे छो? वर सारू हमारो, हा, सगु मामा, हमारे मामा सामुती 51 रुपया वच, धन्यवाद। वनून याडी जगदंबारो आशीर्वाद। विनायक चंदू पवार, या हमारे मामा सामुती 51, नाना सामुती आणि पिंटू विनायक पवार येनू सामुती 21 रुपया, कमलाबाई विनायक पवार येनू सामुती 21 रुपया, प्रतीक पिंटू पवार ये भाऊ सामुती पण आपणे भजनी मंडळीन 11 रुपया वच, धन्यवाद। वनून सेन याडी जगदंबारो आशीर्वाद, जगदंबारो आशीर्वाद। वर सारू जीवन काईतरी आपणेन करेन चावच, करेन। विचार करो तम, हमार समूहने एवढी वाळ उडी मारस। मारस, मारस। सांभळली तो हमनेन काटा आवच। काटा आवच। अतरा अतरा कार्यक्रम मोठे करच भाई। हा। तो काई येरो फायदो काई करच? हा। अरे तम घालो पश्चिम महाराष्ट्र वाळेन, पण तमारो काईतरी करो नी। काई कतरी खडा घालून बुरक मेल दो नी। अरे तम आणला चोरून, नेला चोरून। अरे पण मेल मेल हेणू तो आपणे कशी की है? काई छेनी रे शंकर, काई छेनी। म से देख लिदो। अतरा अतरा खालडो 4-4 आंगळ येनूर काळ नाकच वत। हा। आणि आता बुरन काई कर्याळ? इज्जत है, साटा तोडो नी साटा। इज्जत है, इज्जत रच। हा। वो काई छ, आलिया भोगाचा असावे सादर, देवावर भार घालू नये। येनूर भोग छ, येनूर कर्मेरो, आंगेर जन्मीन काईतरी घोटाळो कर। हा। येनूर भोगणो छ, भोगणो। हातेम छ। ओरे शिवाय हाई पान सदा हालेनी, पत्ता सदा हालेनी। हालेनी। तम काय बट्ट्या गोळो कररे छो? हा। जको छे मालम। काय छेनी आपस। ठीक छ, एक भजन लुचू। कार्यक्रम संपला। हाव। आछे आछे रे काढ घरदार, बाई तारो सुखी संसार। आछे आछे रे काढ घरदार, बाई तारो सुखी घरदार बाई तारो सुखी रिये संसार। सुखी संसार। वा, वा, वा। काई घरदारे माई छ। घरेर मांडा। हा। तो वो घरेर कळा कत कळच रे? आंगणे। आंगणे। आंगणो जर व्यवस्थित हेणो तो घर घर आचो। घर की ए चकाचक भांडा कुंडा घर मंदिर शोभा। तारो ध्यान तुझा तो ये गो तो बाबा। घरदार जर आचो काढे तो बाई तमार हाती। हा, हा, हे। हे गो, हे गो, हा, हे गो, हे गो। सद्गुरुनाथ महाराज। बबीताबाई अर्जुन राठोड, ये भाऊ समती 51 रुपया वच।